ये कोरोना फेर आ गे हे, दस्तक देथे। हमर धंधा पानी, पेट रोजी लात मारत कोरोना ह, मोर दिमाग खराब हो गे। आज जात हूँ कोरोना के मैं 12 बजाहूँ, कोरोना ल मैं मारहूँ आज। अभी तक सरकार नहीं मारे हे, अब मैं मारहूँ जात हूँ, मोर दिमाग खराब हो गे। कोरोना महामारी ला जी हालू भगाई। भैया, भैया, कल वो छत्तीसगढ़ कल से बंद होने वाला है। मोर पर धंधा पानी सब बंद हो गया भैया। कल ना मैं कोरोना ल पकड़ के मारहूँ, देखत रहा। हाँ, बड़े बड़े डॉक्टर मन कोरोना मार नहीं सकत हे, मंत्री संत्री मन मार नहीं सकत हे। ते हा कोरोना मारहूँ कथस? तो सबसे पहले लगा मास्क ला। ला हम मिलजुल के भगाबो, बिना जरूरी के घर ले बाहर नहीं जाबो। ए दादा मोर। अरे यार। भैया, मोला काबर मारेस ते हा? अरे, एला सबसे पहले मुंह में लगाथे, जैसे हमन लगा हवन, देख अच्छा से। आँखी में नहीं लगाए। मुंह में लगाथे, मुंह में ऐसे? लगा, हाँ, वैसे लगा। ऐसे लगाथे भैया? तो हमार मन में सुरक्षित रहिए, सुरक्षा कवच है हमार मन के एक ठो। ये सुरक्षा कवच है? हाँ। ले भैया, महूँ लगाहूँ। ये हरे सैनिटाइजर, एला सब झन लगावत हे, एले तहूँ लगा एला। भैया, मोला काबर मारे? अरे काका, एला ना पिए नहीं जाए, एला हाथ में लगाए जाथे। देख कैसे लगाथे, देख। एकर से कीटाणु, सब चीज, वायरस वगैरह सब साफ होथे अच्छा से हाथ वाथ में। सुरक्षा कवच है हमारे यहाँ। सुना दाई, सुना बाबा, सुना गा सियान, राखे रहिहा अतका धियान, ए बाबा मोर, राखे रहिहा अतका धियान। अच्छा, एकर लगाए से भैया कीटाणु नष्ट, कोरोना भाग जथे ना? हाँ। हाथ में नहीं चिपके ना? नहीं। अउ एकर लगाए से आदमी सुरक्षित रथे ना? हाँ। अच्छा, मतलब एकर से कोरोना नहीं आए ना? नहीं आए। हाँ। एला हर हमेशा यूज करना चाहिए, हर जब में पॉकेट में लेके तो जाना चाहिए। संगवारी हो, आप मन भी सैनिटाइजर यूज करो और मुंह मास्क लगाओ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, एक बार कोरोना फिर से दस्तक दे हे हमर छत्तीसगढ़ में, और अभी पूरा लॉकडाउन होथे, तो संगवारी हो, बचाव के लिए सैनिटाइजर यूज करो और मुंह में बिल्कुल मास्क लगाओ, काबर कि सेफ्टी बहुत जरूरी है। परिवार आप मन से प्यार करथे, घर में रहो, सुरक्षित रहो और सरकार, शासन प्रशासन के बात मानो। तो संगवारी हो, कोरोना से हमन लड़ाई कर सकथन, एकर और एकर से। सबका विकास, सबका साथ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। अपना यूट्यूब चैनल माँ ही भगवान है, लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें और घंटी को दबाना ना भूलें, जिससे हमारी नई नई वीडियो आपके पास सबसे पहले पहुंचे।